अनु तो कहे घड़ो खाली हूँ हो, अर अनु या नजर गई वो आंथणोड़ो पड़ाले कानी। अर बी आंथणोड़ो पड़ाले पे चौधरी बाबा जको सूड़ बांटगो परा। अनु के नजर हज जी महाराज री गई रे, बन्नु के चौधरी बाबे री खेलड़ी कां नजर पड़ी। चौधरी बाबो मन में विचारणा करी रे, ओ शख्स कुण पूग्यो है? अरे इने थोड़ी घणी शर्म कोनी आई, आपां खेत में तो हा। अरे सामा ही तो खड़्या, इने थोड़ी घणी शर्म कोनी आई, हेलो पाड़ पूछ तो सको, अरे बाबा मैं थाणा घड़े में पाणी पीऊं। अब थांटा बिना पूछ्या काम कर ली, इतना रीस तो आवे। अब कहे चौधरी बाबो बठूं ले जई हाथ में, अर के टांग पांचा अर खेलड़ी ते क्यों आवे? खेलड़ी ते आकर के पूछना करे रे मोट्यारड़ा, कुण है तू? ए, तने थोड़ी घणी शर्म कोनी, मैं सामू ही वो हेलो ही पाड़ सको। ए, तू बिना पूछ्या ही हेजियां रेजियां पाणी तोस गयो। हरजी जी महाराज देख बोलिया, बाबा पाणी तो पी गयो और केरी तीस लागेड़ी। अरे दांडा बाबा तावड़ा कता तपे, केरी तीस लागेड़ी, पाणी तो पी लियो। चौधरी बाबो देखन बोलिया, पाणी पी लियो किसी? ई घड़े ने पाछो भर, नहीं जणा आ जई दिसे मांकर काढ। मांकर काढणे रो नाम लियो और हरजी जी महाराज के यां कांपण लाग्या। मन में विचारणा करी रे बाबा, पहली तो तीसा माता।